जानथस ओ जानेमन? बोल ना जानू, बोल डार। अरे दादा रे, माँ कसम, तैं ह ना वो अइसे हमन जानू कहिके बात करथस ना, त मोर मन ह गदगद हो जाथे। का जानू, तैं फाइव स्टार होटल म लाए हस अउ समोसा चटनी ला खवावत हस अउ संग म चाय बस ला पियावत हस, अउ कुछु मंगवा ना। जब मोला समोसा चटनी ही खाना रहिस, त हमर मोहल्ला के रूमसू होटल म का कमी हे? अरे तैं बोल तो सही, का खाबे? जेन खाबे वही खवाहूं। कलाकंद मंगा ना जानू, मोला कलाकंद खाए के बहुत मन करत हे। ए कलाकंद का होथे वो? मैं तो पहली बार सुनत हंव। कुकरी कांदा जानत हंव, जेन हमर गांव के तरिया म मिलथे। मोला तो विश्वासे नइ होथे वो बटबटही के हमर रेस्टोरेंट म बइठे हन कहिके। रेस्टोरेंट नहीं जानू, रेस्टोरेंट कहिथे। का कहे, रेस्टोरेंट? हहो, अब जाने हच। ले ना जानू, बिकट के भूख लगत हे, अब जल्दी मंगवा डार कुछु। अरे हव हव, अरे तोर लिए तो कुछ भी वो। अरे मोर चले त तो अपन 4 कुरो के खेत ला बेच के ना, ए पूरा रेस्टोरेंट ला खरीद के तोर नाम कर दंव। बस बस जानू, तैं बोल दिए ओतके काफी हे। ले ना त फिर जानू, पिज्जा के ऑर्डर दे दे। पिज्जा? पिज्जा नहीं गा, पिज्जा, पिज्जा। रुक जा, मैं वेटर ला बुलात हंव, वही ला बताबे। अरे ए वेटर, एती आ, एती। हाँ हाँ, बोला साहब, का का खाहा बोझे तेला? अरे, तैं तो सरहू डोकरा हरच का गा, ओ खाल्हे पारा वाला? ओ बाबू, हव, फिर तैं कइसे जाने? अरे, मैं ह कइसे तोला नइ जानहूं गा, तोला तो पूरा आसपास के गांव वाले मन जानथे। अरे, आप मन बड़ किसनहा, 100 एकड़ खेत के मालिक आ। चारों मुड़ा तुंहरे डंका बजत हे, अउ आप मन कहिथा के मोला कइसे जानथा कहिके। लेवा बतावा, का खवावां तेला? एहा आप मन के बेटी कस लगथे। जानू, देख ना, ए दो कौड़ी के वेटर ह मोला तोर बेटी बनावत हे। अरे बकलोल, एहा मोर बेटी नो हे, एहा तो मोर जानेमन ए। तैं सिर्फ अपन काम म ध्यान दे, जा पिज्जा लेके आ। पिज्जा नहीं जानू, पिज्जा, पिज्जा। ए हमन के रेस्टोरेंट म पिज्जा नहीं हे। त फिर तोर दुकान म का हे? एतेक बड़े रेस्टोरेंट, देखबे त समोसा चटनी के अलावा कुछु नहीं हे। अरे बुढ़ऊ, जेन हमर इहां मिलथे ना, वो पूरा दुनिया म नहीं मिले। जानू, देख ना, तोला बुढ़ऊ कहत हे। अबे साले गटारन आँखी के, अभी मैं जवान हंव, नहीं देखत हच का अभी मैं आइटम घुमावत हंव तेला? साले, तैं आज तक कोनो आइटम सेटिंग करे हस? मोला देख, मल्लिका शेरावत कस माल घुमावत हंव तेला। तभे मल्लिका शेरावत के आँखी ह बेंचा कस बाहर म निकल गए हे बाबा। जानू, देख ना, ए ह मोला बेंचा कस आँखी वाली कहत हे अउ तोला बबा कहत हे। अरे ए टूरा, जादा के तैं बकबक बगिया मत कर, तोर दुकान म का का खाए के हे तेला जल्दी बता अउ लेके आ। नहीं तो तोर मालिक लंग शिकायत करहूं ना, त वो ह तोर टट्टी निकाल दिही। अरे बबा, तैं तो थोर थोर बात म गुसिया जाथस गा। तैं ह मोला फिर बबा कहे। ले गा, ओती के बात ला छोड़, का का खाबे तेला बता। ए ह हमन के छत्तीसगढ़िया रेस्टोरेंट ए अउ छत्तीसगढ़िया व्यंजन मिलथे। जेन तोला पसंद आही, ओला मंगवा लेबे। कइसे वो डोकरा के जानेमन, मैं ठीक कहत हंव ना? मोला तो बिकट के भूख लगत हे, तैं जल्दी बता, का का हवे तेला? मुथिया, आमद, बरा, चीला, भजिया, फरा, तिलगुर, खुरमा, बफौरी, डुबकी, करही, दाल मखनी, बुखारी, खुरमी, ठेठरी, पपची, अंगाकर रोटी, बोबरा, अइरसा। बता, एमा के का खाबे? तोर सब चीज ला रहन दे, मोला कुछु समझ म नइ आत हे। फिर मोला तो समझ म आवत हे जानेमन। मोर ख्याल से हमन ला अंगाकर रोटी खाना चाहिए, सस्ता, सुंदर, टिकाऊ। हाँ, अब जाने हस डोकरा तैं ह, अंगाकर रोटी खाओ, भूख ला भगाओ। कइसे रे बैसाखू, तैं आज अपन रेस्टोरेंट नइ गए हस का रे? अरे जाहूं कहिके निकले हंव, फिर निकले के बाद साले का मौसम को देखत हंव, त नइ पहुंच पाहूं कहिके लगत हे। बड़ चिकनात हस बे तैं ह, लेकिन जब ले रेस्टोरेंट जाए बर चालू करे हस ना, एकदम चिक्कन हो गए हस। बड़ तैं ह आनी बानी के खात होबे नहीं? अरे नहीं बे, कतेक ला खाबे? अब मैं चिकनावत हंव तेन ह एसी के कमाल ए। अउ बता, तोर फुलझड़ी के का हाल चाल हे तेला? कहाँ के फुलझड़ी बे, जिंदगी में पहली बार एक जने सेटिंगो हो गए रहिस, तेनो ह कब के ब्रेकअप ले लिए हे। तैं कइसे गोठियाथस बे, तुमन के तो बने बनत रहिस। अरे हाँ गा, बने बनत रहिस, लेकिन अंदर के बात ला कोन जानथे? मेला गए रहेन हमन घूमे बा, मोला समोसा लेहे बा भेज दिस, अउ वो फुग्गा वाले के साथ में भाग गे। मतलब तहूँ एकदम नल्ला वाला जिंदगी काटत हस यार। तोर दुख तकलीफ ला देख के ना मोरो काया चुरे लागिस। बस कर भाई, बस कर, ज्यादा अउ मोला इमोशनल मत कर, नहीं तो अई मेर बम पार के रोए लागहूँ। घोर कलयुग चलत हे, हमर सही छोकरा ला कोनो छोकरी नहीं मिलत हे। साले पाके आमा कस डोकरा मन छोकरी घुमावत हे। एक कली के बात हे, एक झन डोकरा छोकरी लेके आए रहिस। मैं तो बिल्कुल कंफ्यूजन में पड़ गए रहेंव, काबर के ओह ओकर बेटी के उम्र के रहिस। अउ छोकरियो तको बड़ जानू जानू कहिके बात करे भैया। भैया हो, थोड़ा सुना तो गा। काय हो गे, बता ना वो। हमन इहाँ नवा नवा आए हरन, ए सरहू के घर कति बर पड़थे? सरहू बोले तो खाल्हे पारा वाला का बोलथस का वो? अरे हाँ, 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 अइसे ही तो एड्रेस बताए रहिस, खाल्हे पारा कति हे कहिके। तो तैं एक काम कर, एती ले जाबे टेढ़ा, ओकर बाद तोला एक ठो खंभा मिलही, खंभा मेर ले चल देबे बेढ़ा। बेढ़ा जाबे त थोक दिन धुरिहा जाबे ना, ओकर बाद तोला एक ठो आमा के पेड़ पड़ही। ओई मेर ले देखबे त दू खेत के बाद ओकर घर ह दिखत हे। तो अभी तो खेत मन में चिखला होही। हाँ, ये बात तो तैं सही बोलत हस, लेकिन एक एक ठो रास्ता हे वही बस। अब जाना या नहीं जाना, मेर ले वापिस जाबे, ते सरहू के घर जाबे। अब तैं ह सोचबे कि मैं सैंडल, जींस, टॉप पहिर डारे हंव, एकर मतलब मैं चिखला म नइ रेंगंव, त ए ह छत्तीसगढ़ ए, समझ में? तोला तो चिखला म रेंगे बर लगही वो। तो हमन ल कहिबे, त हमन चिखला पानी के नइ डरन, हमन तो कभू कभू घुंडैया तको मार लेथन। तैं ह बड़ गोठियाथस यार, चटर चटर। मैं बतात हंव सुन, तोला ना चिखला पानी तको म रेंगे बर नइ लगे। एक काम करत हंव, चल मैं तोला बो के पहुंचा देत हंव सरहू के घर। फिर मैं तोला कइसे बोहा जाहूं? तैं ह टूरा के जात हस। त ए मेर खड़ा होके जादा के मत फेंको, रस्ता पकड़ो अउ निकल लो। एक कनक भाषणबाजी ह, कोनो रेस्टोरेंट में होतिस ना, त कब के 50 या 100 रुपया टिप मिल जाय रहितिस। चल भाई चली, कइसे करबो अब? चिखलेच म रेंगबो, गंवई गांव के यही तो मजा ए।